सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीएए के खिलाफ सुप्रीम कोर्ट में दायर 144 याचिका पर सुनवाई आज होयत। एकरा से पहले कल रात 12 बजे सुप्रीम कोर्ट के बाहरे सीएए के खिलाफ तख्ती ले ले महिला सभे जोरियाए लगलन हल, जिनखरा हटावल गेल। शाहीबाग दिल्ली के प्रतिनिधि दिल्ली के एलजी से भेंट कैलन आउ कहलन कि समाधान न होवे के स्थिति में 29 जनवरी के भारत बंद करल जाए। 28 जनवरी के राहुल गांधी राजस्थान के जयपुर में सीएए के खिलाफ रैली करतन, जेकरा में राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत भी शामिल होतन। दिल्ली के खुरेजी इलाका में करिया गुब्बारा उड़ा के कैल गेल सीएए एनआरसी के विरोध। एएमयू के छात्र भी ब्लैक मार्च निकाललन। एकरा में उनका ड्रेस करिया हल, बैनर पोस्टर सब करिया हल। कल उन्हें लखनऊ में सीएए के समर्थन में गृह मंत्री अमित शाह और उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ एगो रैली कैलन, जेकरा में गृह मंत्री अमित शाह एकदम से साफ कह दिलन कि सीएए के कोई हालत में वापस न लेवल जाए। नई दिल्ली से केजरीवाल के पर्चा भरे में 6 घंटा से बेसी के समय लग गए, काहे से कि वहां नामांकन करे वाला के भारी भीड़ है। नई दिल्ली से नामांकन करे वालन में अन्ना और केजरीवाल के साथे आंदोलन करे वाला आंदोलनकारी के साथे साथे वहां के ढेरे बेरोजगार लोग शामिल हलन। मुंबई के सिद्धि विनायक मंदिर में एगो गुमनाम भक्त 35 किलो सोना दान करलक, जेकर बाजार में कीमत 14 करोड़ रुपया है। ई सोना से सिद्धि विनायक मंदिर के ऊपर वाला छतरी आउ सभे गेट सोना सोना हो गए। भारत के सबला प्रदूषित शहर झारखंड के झरिया के घोषित करल गए। राजधानी दिल्ली के 10वां स्थान है। जबलपुर में सारंग गन के परीक्षण कैल गेल। ई गन रात के अन्हरिया में भी सटीक लम्हर दूरी तक मार कर सका है। माउंट एवरेस्ट चोटी पर 26 जनवरी के 12 देश के 17 गो मॉडल पर्यावरण संरक्षण लेल फैशन शो करता। उत्तर प्रदेश के हमीरपुर में बैलगाड़ी दौड़ के आयोजन करल गेल। ई दौड़ में एगो बैलगाड़ी दुर्घटनाग्रस्त हो गेल, बाकी बेसी क्षति न होलक। आज से बिहार में 3 दिन तक दवाई दुकान बंद रहत। बाकी गलीमत ई है कि हर जगह एगो दूगो दुकान खुला रहत। मैक्सिको अमेरिका सीमा पर 200 शरणार्थी सभे के पुलिस गिरफ्तार कर लेलक। क्वार्टरमाला में 10,000 से बेसी शरणार्थी अमेरिका में घुसे के कोशिश कर रहलन है। सीरिया में रूस कैलक एयर स्ट्राइक, जेकरा में कम से कम 12 आदमी के मौत हो गई। अमेरिका के वर्जीनिया में गन कल्चर के समर्थन में लोग सड़क पर उतरलन। उनकरा कहना था कि उनकरा गन रखे के छूट दिल जाए। सरकार के खिलाफ इराक में हो रहा पिछलका 5 महीना से प्रदर्शन में करीब 150 आदमी के मौत हो गया। उ रोड पर टायर जला के अगजनी कैलन त सेना पर पथराव भी कैलन। नेपाल के एगो रिसोर्ट में भारत के 10 गो पर्यटक के दम घुटे से मौत हो गेलक। राजगीर आयुध निर्माणी में हिंदी पखवाड़ा के आयोजन करल गेल। गया जी में कन्हैया कुमार सीएए के विरोध में कहलन कि पहले सभे के अकाउंट में 15 लाख रुपया आवे तबे लोग देखेतन अपन कागजात। पूर्व सांसद राजेश कुमार के 15वीं शहादत दिवस आज बोध गया में मनावल जाए। 29 जनवरी से शुरू हो रहा है बोध गया में बौद्ध महोत्सव। ई महोत्सव में 10 अलग अलग देश के कलाकार अपन कला के प्रदर्शन करता। और अब कुछ खेल समाचार। अंडर 19 विश्व कप में भारत जापान के 10 विकेट से हरा देलक। भारत ई मैच कुल 29 गेंदा में जीत लेलक। न्यूजीलैंड दौरा से चोट लगे के चलते धवन और ईशांत शर्मा बाहरे हो गए है। उनका जगह पर संजू सैमसन और पृथ्वी के मौका भेटा सका है। न्यूजीलैंड में T20 24 जनवरी से शुरू हो रहा है। डिकॉक बनवल गेलन है दक्षिण अफ्रीका के एक दिवसीय कप्तान। और जहां तक मौसम के सवाल है, दिन में रौदा उगे से राहत तो है, बाकी रात के कनकन्नी अभियो सता रहल है सभे कोई के। ठंडा से बच के रहता थी और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।